नमो बुद्धाय, नमो धर्माय, नमो संघाय। थ्व त्रिशरण आवने। अहम् इत्थं नामा। अहम् इत्थं नामा। यावज्जीवं। यावज्जीवं। बुद्धं शरणं गच्छामि। बुद्धं शरणं गच्छामि। अहम् इत्थं नामा। अहम् इत्थं नामा। यावज्जीवं। यावज्जीवं। धर्मं शरणं गच्छामि। धर्मं शरणं गच्छामि। अहम् इत्थं नामा। अहम् इत्थं नामा। यावज्जीवं। यावज्जीवं। संघं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। विहरति कनकाद्रौ शाक्यसिंह मुनीन्द्रो अपरिमितसुरसंघैः सेव्यमानो जनौघैः कुवलयदलनेत्रो लक्षणैर्युक्तगात्रो समभवहिततस्थः सर्वलोके हितस्थः। ये देवा सन्ति मेरौ वरकनकमये मण्डले ये च यक्षाः पाताले ये भुजङ्गाः फणिमणिकिरणैर्ध्वस्तसर्वान्धकाराः कैलासे त्रिविलासे प्रमुदितहृदया ये च विद्याधराद्यास्ते मोक्षं द्वारभूतं मुनिवरवचनं श्रोतुमायान्ति सर्वे। आयान्ता श्रोतुकामा असुरसुरनरा सिद्धगन्धर्वनागा यक्षा कुम्भाण्डा किन्नरेन्द्रा गरुडहरिहरा शक्रब्रह्मादिदेवा पूजा पञ्चोपचारै त्रिभुवननमितं मेदिनी दुर्लभोऽयं भक्त्याहं वाचयामि प्रणमितशिरसा तं महायानसूत्रम्। गुरु बुद्धो गुरु धर्मो गुरु संघं तथैव च गुरु वज्रधर श्रीमान् तस्मै श्री गुरुवे नमः। मञ्जुश्रियं जगन्नाथं खड्गपुस्तकधारकं सर्वज्ञफलं दातारं मञ्जुश्रियं नमाम्यहम्। सर्वबुद्धं नमस्यामि, धर्मञ्च जिनभाषितं, संघञ्च शीलसम्पन्नो, रत्नत्रयं नमोस्तुते। गुरुवर प्राध्यापक डाक्टर नरेशमान बज्राचार्यज्यूयात वन्दना। थौं नेपाल परम्परागत बौद्ध धर्मसंघ, नेपाल वज्रयान महाविहारपाखें थ्व गुँला धर्मया लच्छियंकं न्ह्यानाच्वंगु धर्मदेशना ज्याझ्वलय् प्रज्ञापारमिता विषयलय् कने धकाः उपस्थित जुयाच्वना। ओम नमो भगवते आर्य प्रज्ञापारमिताय। झी नेपालय् बुद्ध धर्मसंघ त्रिरत्नयात मण्डलया कथं पुजा यायेगु चलन दयाच्वंगु दु। झी सकस्यां स्यू, बुद्ध मण्डल धकाः वैरोचन, अक्षोभ्य, रत्नसम्भव, अमिताम्भ, अमोघसिद्धि, अथे मामकी, पाण्डुरा, आर्य अले सप्तरोचनी तारायागु बुद्ध मण्डलयात झी पुजा यायेगु चलन दु धाल धाःसा धर्म मण्डलया कथं प्रज्ञापारमितां नमामि सतत गन्धादिव्यूह दश भूमिराज समाधिराज सहितं लंकावतारविधम्। सद्धर्मस्य च पुण्डरीक सदृश तथागतं गुह्यकं लालितस्य विस्तरं हि मनसा सौवर्णभाषाविधम् धकाः दथुइ लाक प्रज्ञापारमिता तयाः, अले गन्धव्यूह दशभूमि समाधिराज लंकावतार, अथे हे सद्धर्म पुण्डरीक तथागत गुह्यक ललित विस्तर व सुवर्ण प्रभास सूत्रयात धर्ममण्डल कथं पुजा याना वयाच्वनागु झी सकस्यां थूगु हे खँ जुल। अथे हे संघया मण्डल कथं आर्यावलोकितेश्वर, मैत्रेय बोधिसत्व, मञ्जुघोष बोधिसत्व, गगनगञ्ज बोधिसत्व, सर्वनिवरण विष्कम्भी बोधिसत्व, समन्तभद्र बोधिसत्व, खगर्भ बोधिसत्व, वज्रपाणि बोधिसत्व, अले क्षितिगर्भ वज्रसत्वयात हानं संघमण्डल कथं पुजा यायेगु चलन दयाच्वंगु दु। थथे बुद्ध धर्म संघ थ्व त्रिरत्न मध्ये धर्मया रूपय् गु धर्ममण्डल थुइका वयाच्वना। पुजा याना वयाच्वना। व धर्ममण्डल अन्तर्गत मूलगु दथुइ च्वंगु ग्रन्थया नां खः प्रज्ञापारमिता खः। थौं झीसं थ्व हे प्रज्ञापारमिताया विषयलय् छुं खँ थुइकेत, सीकेत वनाच्वना। नेपालय् दुगु थ्व गुहु ग्रन्थयात नवव्याकरण, नवसूत्र, नववैपुल्य सूत्र, नवमहायान सूत्र आदि आदि नांनं च्वछायेबहः जूगु खँ झीसं थुइकाच्वना। झीसं स्यू कि नेपालय् छम्ह विदेशी थनगु ब्रायन हजसन नेपालय् बिज्यात 1833 निसें 1843 तक उपत्यका च्वना बिज्याबलय् 381 व पोका सफू वसपोलं ज्वनाः ल्याहां बिज्याःगु जुल। अले व सफू नेपालय्, भारतय्, अथे हे विदेशय् थाय् थासय् वसपोलं इनाबिल। व इनाब्यूगु ग्रन्थ, छुं छुं ग्रन्थ बंगालया एसियाटिक सोसाइटीत नं ब्यू जुल। अले उगु थासय् डाक्टर राजेन्द्रलाल मित्र धाइम्ह छम्ह बौद्ध विद्वानं The Sanskrit Buddhist Literature of Nepal धकाः 1882 सं पुस्तक प्रकाशन याना बिज्यात। अले उके अष्टसाहस्रिक प्रज्ञापारमिता नं प्रकाशन याना बिज्याःगु जुल। नापं अन्तर्राष्ट्रिय जगतय् ख्यातिप्राप्त जुयाच्वंम्ह भाषाविद् डाक्टर सुनीति कुमार चटर्जीया कथं नेपालय् च्वंपिं जनतापिनिगु, विशेष काठमाडौंलय् च्वंपिं नेपाःमिपिनिगु योगदान धकाः धइगु संस्कृत भाषां च्वयातःगु महायान ग्रन्थयात, ल्हातं च्वयातःगु हस्तलिखित ग्रन्थयात ल्यंकातयेगु खः। गथे खः झीसं थुइकाच्वना कि पालि भाय्‌या ग्रन्थ ल्यंकातयेगु विशेष यानाः चाहिँ श्रीलंकाय् च्वंपिं भिक्षु भिक्षुणी, श्रीलंकाया योगदान उके दु धाःसा महायानी ग्रन्थयात संस्कृत भाषां ल्यंकातयेगु श्रेय नेपाःमिपिन्त दुगु जुल। थ्व हे प्रज्ञापारमिता सफू, प्रज्ञापारमिता सूत्र कथं नं दु धाःसा मेगु झीसं थ्व गुंला लछि धर्मदेशना याः वनाच्वनागु गु बुद्ध धर्म संघ अन्तर्गत गुलि नं धर्मया खँ, गुहु ग्रन्थया खँ न्ह्यावनाच्वंगु दु। उगु कथं प्रज्ञापारमिता सूत्रया नं खँ थौंकन्हय् त्यनागु जुल धाःसा हानं झीसं बोधिसत्व चर्या, पारमिता यान कथं दान, शील, क्षान्ति, वीर्य, ध्यान, बल, उपाय, प्रणिधि, ज्ञान, थ्व 10 पारमिता अन्तर्गत नं हानं 6गूगु नम्बरय् लानाच्वंगु प्रज्ञापारमिता धइगु छगू पारमिता क्रम अनुसार नं जुयाच्वंगु खँ झीसं थूगु जुल। थुकथं थौं प्रज्ञापारमितायात निगू हे, छगू ग्रन्थ कथं, अले मेगु पारमिता यान अथवा बोधिचर्या अभ्यास कथं नं झीसं छुं छुं खँ चर्चा यायेगु जुइ। आः व झी प्रज्ञापारमिता धइगु सफू नेपालय् गुलि तक महत्त्वपूर्ण जाः? गु स्वयम्भू पुराणय् उल्लेख जुयाच्वंगु अनुसारं द्वादश तीर्थ महात्म्य अन्तर्गत नेपाःया गोकर्णय् अन झी पुण्य तीर्थ धाःगु दयाच्वन। उगु थासय् प्रज्ञापारमिता सफू पाठ यायेगु चलन दु। अथे हे झीगु नेपालय् थ्व प्रज्ञापारमिता सफू विभिन्न विहार विहारय् दयाच्वंगु, अले व विहार विहारय् आःतक नं पाठ यायेगु, पुजा यायेगु, श्रवण यायेगु यानाच्वंगु झीसं थुइकाच्वना। दकलय् न्हापां यलया महावात्तिसल विहारय् दुगु अष्टसाहस्रिक प्रज्ञापारमिता, गुगु नेपाल संवत् 40 सं च्वयातःगु तालपत्रय् दुगु जुल। अथे हे झी येँ थंबई विक्रमशील महाविहार भगवान बहालसं सुप्रतिष्ठित पञ्चविंशति शतसहस्रिक प्रज्ञापारमिता नीलपत्रय् सुवर्णाक्षरय् च्वयातःगु दु। थुगु ग्रन्थ नेपाल संवत् 344 सं जिनश्री मित्रया प्रतिलिपि खः। थ्व हे प्रज्ञापारमितायात खतय् तयाः जात्रा तकं यायेगु चलन दु। अले थ्व प्रज्ञापारमिताया महत्वं जाःगु कारणं यानाः झी काठमाडौं उपत्यकायात प्रज्ञापुरी तकं धायेगु यानातःगु धइगु खँ उल्लेख जुयाच्वंगु दु। अथे हे यलय् हिरण्यवर्ण महाविहारय् सुप्रतिष्ठित नीलपत्रय् सुवर्णाक्षरं च्वयातःगु अष्टसहस्रिका प्रज्ञापारमिता ग्रन्थ दयाच्वन, गुगु नेपाल संवत् 345 सं भिक्षु आनन्दं च्वया बिज्याःगुया प्रतिलिपि खः धकाः धयातःगु दु। थ्व कथं थुगु ग्व अष्टसहस्रिका प्रज्ञापारमिता खः। थुगु ग्रन्थयात नेपालय् संस्कृत भाषां थाय् थासय् दयाच्वंगु नापं नेपाःया हे ग्रन्थ हानं विदेशय् वनाः प्रकाशन जूगु तक नं खने दु। धाल धाःसा नेपाःया अलावा भारतय्, तिब्बतय्, चीनय्, मंगोलिया, कोरिया, जापान थें जाःगु महायानी बौद्ध धर्म दयाच्वंगु देशय् नं प्रज्ञापारमिता सफू दयाच्वंगु जुल। आः झीसं थ्व प्रज्ञापारमिता गुगु नवग्रन्थ, गुगु ग्रन्थ मध्ये मूलगु ग्रन्थ खः धकाः थुइके बहःजू। थ्व मूलगु ग्रन्थया विषय छु ले धाल धाःसा शून्यता खः। शून्यता शब्दया व्याख्या निगू प्रकारं यानातःगु खने दु। छगू विज्ञानवाद अथवा योगाचार कथं, अले मेगु शून्यताया व्याख्या धइगु माध्यमिक कथं अथवा थ्व शून्यतायात विज्ञानवाद व माध्यमिक निगू दर्शन कथं व्याख्या यानातःगु खने दु। झीसं स्यू कि बौद्ध दर्शन कथं सौत्रान्तिक, वैभाषिक, योगाचार, अले माध्यमिक प्यंगू दर्शन दुगु जुयाच्वन। अले थ्व प्यंगू दर्शन मध्ये सौत्रान्तिक व वैभाषिकयात सर्वास्तिवादया दर्शन नं धायेगु या नापं अले योगाचार व माध्यमिक यानाः प्यंगू दर्शन दयाच्वंगु जुल। आः झीसं थ्व जगतय् सर्वास्तिवाद कथं पञ्चस्कन्ध दु धइगु वर्णन यानातःगु दु। अले पञ्चस्कन्ध व निर्वाणयात सर्वास्तिवादपिन्सं परमार्थ सत्यया रूपं स्वीकार यानातःगु दु। पञ्चस्कन्ध धइगु रूप, वेदना, संज्ञा, संस्कार व विज्ञान। थ्व पञ्चस्कन्ध दु अय्सां नं थ्व पञ्चस्कन्ध धइगु अनित्य स्वभावगु, दुःख स्वभावगु व अनात्म स्वभावगु धकाः थ्व सर्वास्तिवाद दर्शन कथं कयातःगु दु। अले थ्व पञ्चस्कन्धयात आसक्ति निरोध यायेवं निर्वाण पद लाये फइ धकाः परमार्थ सत्यया रूपं व्याख्या जुयाच्वंगु दु। थ्व हे खँया आधारय् च्वनाः विज्ञानवादपिन्सं छु धाल धाल धाःसा, गुगु विज्ञानवाद झीसं रूप स्कन्ध, वेदना, संज्ञा, संस्कार, विज्ञान पञ्चस्कन्ध धकाः धयाच्वना, थ्व पञ्चस्कन्ध धइगु हे हानं नाम व रूप जुयाच्वन। रूप स्कन्ध हे जुल, नाम अन्तर्गत वेदना, संस्कार, संज्ञा, अले विज्ञान। थ्व प्यंगू नाम अन्तर्गत लाइगु जुल। थ्व पञ्चस्कन्धया खँ गन थाय् लाक वइ धाल धाःसा, झीसं दकलय् न्हापां थुइके माःगु धइगु भगवान बुद्धया मूल शिक्षा, वसपोलं बुद्ध जू अवस्थाय्, बोधिज्ञान प्राप्त याना बिज्याःगु अवस्थाय् प्राप्त याःगु ज्ञानयात धाइ बोधि ज्ञान, प्रतीत्यसमुत्पाद ज्ञान। व प्रतीत्यसमुत्पाद ज्ञानयात साधारण भाषां धायेगु खःसा कार्यकारण सिद्धान्त अथवा छुं नं कारणं यानाः मेगु कार्य उत्पन्न जुइ, हानं व कार्य कारण जुयाः मेगु कार्य उत्पन्न जुइ। थ्व हे कार्यकारण सिद्धान्तयात भगवान बुद्धं द्वादशांग प्रतीत्यसमुत्पादया कथं व्याख्या याना बिज्याःगु दु। गुगु व्याख्या झीसं खनी कि अविद्यां यानाः संस्कार दयावइ, संस्कारं यानाः विज्ञान, विज्ञानं यानाः नामरूप दयावइ, नामरूपं यानाः षडायतन, षडायतनं यानाः स्पर्श जुइगु खः, स्पर्शं यानाः वेदना जुइ, वेदनां यानाः तृष्णा जुइगु खः, तृष्णां यानाः उपादान, उपादानं यानाः भव, भवं यानाः जाति, जातिं यानाः जरामरण, दुःख, दौर्मनस्य, उपायास धकाः थ्व प्रकारं अविद्याया कारणं संस्कार जुइ, संस्कारया कारणं विज्ञान उत्पन्न जुइ। थ्व क्रमयात प्रतीत्यसमुत्पादयागु अनुलोम देशना धकाः झीसं थुइका वयाच्वना। आः थुके छु सी दु धाल धाःसा अविद्या दुगु कारणं यानाः संस्कार दय्काच्वन। अले संस्कारं विज्ञान उत्पन्न याइ। थ्व हे संस्कारं गु विज्ञान उत्पन्न याइगु खः, व विज्ञान धइगु वास्तवय् आलय विज्ञान खः धइगु विज्ञानवादीपिनिगु धापू खः। अले व हे आलय विज्ञानया आधारय् नामरूप अले बाकी दनिगु फुक्कं श्रृंखला चले जुया वइगु खः। अय्जूगु कारणं यानाः थ्व रूप, वेदना, संज्ञा, संस्कार स्वयाः नं मूलगु तत्त्व धइगु विज्ञान खः। व विज्ञान धइगु आलय विज्ञान खः। व आलय विज्ञानया आधारय् क्लिष्ट मनोविज्ञान, अले प्रवृत्ति मनोविज्ञानत उत्पन्न जुइगु खः धकाः थ्व न्यागू इन्द्रियया विज्ञान, अले प्रवृत्ति मनोविज्ञान, अले आलय विज्ञान यानाः च्यागू विज्ञान दु। उकी मध्ये नं मूल तत्त्व धइगु आलय विज्ञान खः धकाः विज्ञानवादीपिन्सं थ्व बाह्यगु पञ्चस्कन्ध अन्तर्गत रूप, वेदना, संज्ञा, संस्कार बाहेक नं मूलगु धइगु विज्ञान खः। व विज्ञानया आधारय् हे थ्व संसार फुक्कं चले जुयाच्वंगु खः। अय्‌जुयाः मेगु छुं नं मरु, चित्त जक हे दु। विज्ञान धइगु चित्त। चित्त बाहेक मेगु छुं हे मरु। अले थ्व व्याख्यायात पुष्टि यायेगु लागि वसपोलपिन्सं भगवान बुद्धं कना बिज्याःगु मनोवपुपंगमा धम्मा मनोसेट्ठा मनोमया धइगु धम्मपदया प्रथम वाक्य गाथा दु। उकी भगवान बुद्धं धया बिज्याःगु दु, न्ह्याबलें मन न्ह्यलुवा जुयाच्वनी। अथे जूगु कारणं यानाः बांमलाःगु मनं सुनां खँ ल्हाइ वा ज्या याइ, वया ल्यूल्यू दुःख वइ। अथे हे सुनां बांलाःगु मनं खँ ल्हाइ अथवा ज्या याइ, वया ल्यूल्यू सुख वइ। गय् खः, थः ल्यूल्यू वइम्ह किचः। थुकी गय् खः, मन हे मुख्य खः, मन हे न्ह्यलुवा खः। मनं हे पहिला चाहिँ याइगु खः, अले तिनि वचन व शरीरं कर्म याइ। अय्‌जुयाः मुख्यगु मन खः। व हे सिद्धान्तयात अले थ्व प्रतीत्यसमुत्पादयागु द्वादशांग प्रतीत्यसमुत्पाद अन्तर्गत विज्ञान धाःगु हे आलय विज्ञान खः धइगु धापू चाहिँ विज्ञानवाद अथवा योगाचारपिनिगु जुयाच्वन। थ्व विज्ञानवादीपिन्सं थुकिसिमं सैद्धान्तिक रूपं जक मखु, थ्व ध्यानगम्य अथवा थ्व दार्शनिक रूपं जक मखु, अनुभव यानाः कायेबलय् जक थुइका काये फइगु धकाः धयाः थुइत ग्राह्याभावे ग्राहकाभाव धइगु सूत्रयात विज्ञानवादपिन्सं ग्रहण याना काइम्ह जि धाःम्ह, अले ग्रहण याना काइगु वस्तु, व निगूया नं अभाव जब जुइ, परिनिष्पन्न अवस्थाय् थ्यनी, व धाःगु हे शून्यताया अवस्था खः। चित्त दयाः नं चित्तय् अन छुं हे सनीगु अवस्था मन्त, अथवा चित्तय् छुं हे कायेगु बीगु धइगु नं मन्त, भाव नं मन्त, अभाव नं मन्त। व तथस्थतागु चित्तया अवस्था खः, व हे मूलगु तत्त्व खः धइगु विज्ञानवादपिनिगु धापू खः। थ्व विज्ञानवादपिनिगु प्रतीत्यसमुत्पाद व्याख्याया मूल श्रेय असंग, अथे हे वसुबन्धु आदि नांयापिं आचार्यपिन्त बियातःगु दु। नाप नापं दिङ्नाग, अथे हे आर्यदेव वसपोलपिनिगु नं थ्व विज्ञानवाद कथं प्रतीत्यसमुत्पाद अले प्रज्ञापारमिताया व्याख्या यानातःगु खनेदु। अथे हे शून्यताया व्याख्या माध्यमिक दर्शनया आचार्यपिन्सं नं यानातःगु खनेदु। विशेष रूपं आचार्य नागार्जुनया खँ वइ। गुम्ह आचार्य नागार्जुनयात शून्यताया प्रतिपादन याना बिज्याःम्ह वसपोलं ये प्रतीत्यसमुत्पाद शून्यता सैव ते मता, अर्थात् प्रतीत्यसमुत्पाद धायेगु हे शून्यता खः धकाः वसपोलं व्याख्या याना बिज्यात। छाय्‌कि थन गु झीसं अविद्यां यानाः संस्कार दइ, संस्कारं यानाः विज्ञान दइ धकाः धया, छगूया कारणं मेगु दयाच्वन, हानं मेगु कारणं मेगु दयाच्वन। छुं नं चिज दयेगु लागि निगू अथवा निगूस्यां अप्वः तत्त्वया समायोजन जुइमाःगु जुयाच्वन। जस्तै कि झी व्यक्ति तयार जुइगु लागि मां व बा दयाः तिनि छम्ह चाहिँ मचा बुइगु खः। अथे हे झीसं हाइड्रोजन निगू अले अक्सिजन छगू, व निगू, व अक्सिजन निगू तत्त्व मिले जुल कि छु जुइ ला धाःसा H2O धाःगु लः बने जुइ। अले लः बने जुइ धुंकाः व लःया स्वभाव अक्सिजन थें नं जुइ मखु, हाइड्रोजन थें नं जुइ मखु, वया अलगै स्वभाव दये धुंकी। अले थ्व प्रकारं हानं व हाइड्रोजन धाःगु व अक्सिजन धाःगु मरुसा H2O अथवा लः नं दइ मखु। धायेबलय् व हाइड्रोजन व अक्सिजन मरुसा H2O नं दइ मखु, हानं H2O धाःगुलिं हाइड्रोजन व अक्सिजनया गुण नं मरु। थ्व प्रकारं मेपिनिगु आधारय् दयेमाःगु चिज नं वया थःगु स्वतन्त्र अस्तित्व दइ ला? व धाःगु चिज वास्तवय् दये मरु, अय्‌जुयाः व शून्यता खः धयागु वसपोलपिनिगु व्याख्या खः। थ्व प्रकारं अविद्यां यानाः संस्कार बने जुइ, संस्कारं यानाः विज्ञान बने जुइगु कारणं यानाः अविद्या धइगु नं वास्तवय् स्वतन्त्र अस्तित्व दुगु चिज मखु, संस्कारया नं स्वतन्त्र अस्तित्व मरु, अथे हे विज्ञान, चित्तया नं स्वतन्त्र अस्तित्व मरु, थ्व संसारय् छुं हे चिजया नं स्वतन्त्र अस्तित्व मरु, फुक्कं निस्वभावगु, थःगु निज स्वभाव मरुगु अथवा थ्व धाःगु हे शून्यता स्वभावगु खः धकाः नागार्जुन थें यक्व हे झी ज्ञान दर्शनयात व्याख्या याना बिज्याये फुम्ह वसपोलपिनिगु पति थ्व प्रज्ञापारमितायात व्याख्या यायेगु क्रमय् थुकिसिमं कना बिज्याःगु दु। आः झी नेपाःया बौद्धपिन्सं न्ह्यागु हे पुजा याःसां दकलय् न्हापां ओम स्वभाव शुद्धा सर्वधर्मा स्वभाव शुद्धो हुं, शून्यता ज्ञान वज्र स्वभावात्मको हुं धकाः ब्वनाः तिनि पुजा सुरु जुइ अथवा ध्यान भावना सुरु जुइ। व धाःगु छु ले धाःसा गुलि नं थ्व संसारय् धर्म दु, व फुक्क हे शून्य स्वभावगु। शून्यता स्वभावगु धयागु हे ज्ञान खः, प्रज्ञा खः धकाः वास्तवय् छुं हे थन चिज दु मखु, झीसं गुलि नं खनाच्वना। व फुक्कं पिने स्वयेबलय् खनेदु, संवृत्ति सत्यलय् जक खनेदु थें च्वनीगु खः, तर परमार्थय् स्वल धाःसा व छुं हे चिजया अस्तित्व दुगु मखु। थ्व प्रकारं निगू प्रकारया सत्यया खँ वइ। संवृत्ति सत्य धइगु कार्यकारण सिद्धान्तया आधारय् गय् खः कर्मयात वये अनुसारं सुख दुःख वयाच्वंगु, संसारय् फनफन चाःहिलाच्वंगु थ्व संवृत्ति सत्य खः धाल धाःसा, परमार्थय् वनाः स्वल धाल धाःसा छुं हे दुगु मखु वास्तवय्। स्वतन्त्र अस्तित्व छुकिया हे दुगु मखु। अय्जूगु कारणं परमार्थ सत्यया अवस्थाय् थ्यनीबलय् अन छुं हे मरु, सर्वशून्य, दक्व हे शून्य धयागु थ्व ज्ञानं ओतप्रोत यानाः तिनि पुजा यायेगु चलन झीसं खनाच्वना। उलि जक मखु, हानं नेपालय् झी न्ह्यागु पुजा क्वचाये धुंकाः ये धम्मा हेतुप्रभावा हेतु तेषां तथागतो हेतु तेषां च यो निरोधो एवंवादी महाश्रमणो धकाः पुजा क्वचाय्की। अय् धाःगु मतलब हानं व हे प्रतीत्यसमुत्पादयात थ्व ये धम्मा हेतुप्रभावा, गुलि नं धर्म दु थ्व हेतुद्वारा उत्पन्न जुयाच्वंगु, कारणद्वारा थ्व दया वयाच्वंगु, अय्जुयाः वास्तवय् दुगु छुं हे मखु धइगु शिक्षायात व शून्यता दर्शनयात थुइकाः हे वयाच्वंगु खनेदु। आः झी नेपालय् छगू बोधिचर्यावतार धाःगु ग्रन्थ नं एकदमै च्वछाये बहःगु ग्रन्थ खः, गुगु शान्तिदेव आचार्यं च्वया बिज्यात। उकी नं थ्व प्रज्ञापारमिताया विषयलय् माध्यमिक कथं व्याख्या यानातःगु खनेदु। आः झी नेपालय् ऐतिहासिक रूपं स्वयेगु खः धाल धाःसा प्यंगूगु शताब्दीनिसें नववैपुल्य सूत्र दुहां वःगु खनेदु। आः उकी मध्ये नं प्रज्ञापारमिता धइगु सफू यक्व यक्व हे दयाच्वन। 27गू सफूया विषयलय् प्राध्यापक रुसो हिकाटा वसपोलं उल्लेख याना बिज्याःगु खँ बौद्ध विद्वान मिनबहादुर शाक्यजुं उल्लेख याना बिज्याःगु दु। अथे हे बौद्ध विद्वान पण्डित हेमराज शाक्यजुं 45गू प्रज्ञापारमिताया नां उल्लेख याना बिज्याःगु दु। थ्व अप्वः धइथें संस्कृत भाषां दु धाल धाःसा गुलिं गुलिं तिब्बतन भाषां व चाइनिज भाषां नं दुगु खनेदु। आः उलिमछि प्रज्ञापारमिता सफू मध्ये मूलगु प्रज्ञापारमिता सफू छु खः धइगु धायेफुगु अवस्था मरु। उकिसां नं परम्परागत रूपं स्वयेगु खः धाल धाःसा शतसहस्रिका प्रज्ञापारमिता, गुकी 1 लाख श्लोक दयाच्वन, उकियात मूलगु ग्रन्थ खः धकाः धायेगु यानाच्वन धाल धाःसा थौंकन्हय् आधुनिक विचार दृष्टिं स्वयेगु खः धाल धाःसा अष्टसहस्रिका प्रज्ञापारमिता धइगु मुख्यगु खः धकाः च्वयातःगु दु। व छाय्धाःसा मूल थ्व प्रज्ञापारमिताया विद्वानपिं नागार्जुन, हरिभद्र आदि वसपोलपिन्सं नं थ्व हे अष्टसहस्रिका प्रज्ञापारमितायात आधार कयाः थःपिनिगु ग्रन्थय् च्वयातःगु खनेदु। अथेसां झीसं छुं छुं प्रज्ञापारमिता ग्रन्थया नां थन उल्लेख याये। गथे खः शतसहस्रिका प्रज्ञापारमिता, पञ्चविंशति प्रज्ञापारमिता, अष्टसहस्रिका प्रज्ञापारमिता, प्रज्ञापारमिता हृदय सूत्र, पञ्चशतिक प्रज्ञापारमिता, दशसहस्रिक प्रज्ञापारमिता, एकाक्षरी प्रज्ञापारमिता, प्रज्ञापारमिता धारणी, प्रज्ञापारमिता मन्त्र, थ्व प्रकारं यक्व यक्व हे प्रकारया झीसं थन प्रज्ञापारमिता खनाच्वनागु जुल। नकतिनि झीसं नेपालय् अथे झी संसारय् प्रज्ञापारमिता यक्व थरी दु धइगु खँ थन प्रस्तुत यानागु जुल। आः झी पण्डित हेमराज शाक्यजुं उल्लेख यानाबिज्याःगु अनुसारं स्वयम्भू महाचैत्य महात्म्यसं स्वयं शाक्यमुनि बुद्धं मैत्री बोधिसत्वयात वसपोलया महापरिनिर्वाण लिपा कालान्तरय् सिद्ध नागार्जुन बोधिसत्व वइ धकाः भविष्यवाणी यानाबिज्याःगु अनुसारं वसपोलया महापरिनिर्वाणया 700 दँ लिपा स्वयम्भू महाचैत्य दर्शन यायेत बिज्यात। अले व स्वयम्भू महाचैत्य पुजारी तकं जुया बिज्यात धकाः उल्लेख यानातःगु दु। नापं स्वयम्भुइ प्रज्ञापारमिता शास्त्रयात विधिपूर्वक प्रतिष्ठा नं यानाबिज्यात। अले वसपोल नागार्जुन जामाचु पर्वतय् सिद्धचर्या, योगचर्या च्वनाबिज्यात। वसपोल नागार्जुन सुप्रसिद्ध दर्शन महाशून्य ज्ञानरूपी प्रज्ञापारमिता शास्त्र विषयलय् खँत थाय्‌थासय् उल्लेख यानातःगु खने दु। थ्व अशान्ति जगतय् शान्ति स्थापना यायेत सर्वप्रथम कर्म, क्लेश, दुःख मदय्‌केत उपाय कुशलया ज्ञान स्वरूप प्रतीत्यसमुत्पाद ज्ञान साक्षात्कार याना कायेमाः। थ्व ज्ञान प्राप्त जुल कि अनुत्तर सम्यक सम्बोधि प्राप्त जुइ। नापं तथता, धर्मता, शून्यता व सर्वज्ञता नं लाभ जुइ। थज्याःगु किसिमं उच्च कोटियागु विशुद्ध परिपूर्ण दर्शन दुगु त्रिकालया बुद्धपिन्सं प्राप्त याःगु, प्राप्त यानाच्वंगु, अले प्राप्त याइगु बौद्ध दर्शनया मूल उपदेश सार तत्त्व खः थ्व प्रज्ञापारमिता वैपुल्य सूत्र। थ्व बौद्ध उपदेश भगवान बुद्धया 84,000 धर्मस्कन्धया सारया रूपं कयातःगु दु। थ्व प्रज्ञा तत्त्व खः। थुकियात थुइके फत धाःसा अनेक धर्म, कर्म, पाठ, पुजा, भक्ति, दान, शील, भावना, त्याग, तपस्या न्ह्याक्व हे याःसां नं वस्यां नं मूलगु धयागु, तःधंगु धयागु हे थ्व प्रज्ञापारमितायात थुइकेगु खः धकाः उल्लेख यानातःगु दु। बौद्ध धर्मय् मूल तत्त्व धयागु हे प्रज्ञापारमिता दर्शन खः। गुगु दर्शन वास्तवय् श्रावक यानी अरहन्त जुयाबिज्याइपिं, प्रत्येक यानी प्रत्येक बुद्ध जुयाबिज्याइपिं, अथे हे महायानी सम्यक सम्बुद्ध जुयाबिज्याइपिं वसपोलपिनिगु विमुक्ति, महासुख, मोक्ष लाभ प्राप्ति अन्तिम लक्ष्य जुयाच्वनी। अले व अन्तिम लक्ष्य प्राप्त यायेत प्रज्ञापारमिता बिना सफल जुइ फइ मखु। आः झीसं प्रज्ञापारमितायात नाप नापं दशपारमिताया अनुसारं नं थुइका थुइका वने। दान, शील, क्षान्ति, वीर्य, ध्यान, प्रज्ञा, बल, उपाय, प्रणिधि, ज्ञान। थ्व 10गू पारमिता अन्तर्गत झीसं स्वल धाःसा दान, शील, क्षान्ति, वीर्य, ध्यान थ्व न्यागू धयागु उपाय खः। व न्यागू उपायद्वारा अले प्रज्ञा उपलब्धिया लागि धरातल तयार जुइगु खः। अय् धायेत स्वयाः छु धाल धाःसा बुद्ध धर्मया शिक्षा मूल धयागु शून्यता ज्ञानयात थुइकेगु, अले महाकरुणा उत्पन्न यानाच्वनेगु। थ्व धयागु हे वास्तवय् प्रज्ञापारमितायात थुइकेगु ज्ञान खः। न्हाचः गु धया झीसं कि छुं हे चिजया स्वतन्त्र अस्तित्व मरु, फुक्क चिज मेगु आधारय् दयाच्वन, मेपिनिगु आधारय् जुयाच्वन। थ्व व्यवहारया लागि जक छगू छगू नां बियातःगु परकल्पित स्वभावगु थ्व। झी थःथःगु छगू नां दइ, व नां मांबापिन्सं तयाबिल, व छगू कल्पनाया आधारय् जक बियातःगु नां खः, परकल्पित स्वभावगु। अथे हे परतन्त्र स्वभावगु, मेपिनिगु आधारय् हे थःगु अस्तित्व खनेदयाच्वनीगु धाल धाःसा वास्तवय् परमार्थय् स्वः वन धाःसा ला थःगु हे स्वतन्त्र अस्तित्व धयागु छुकिया हे मरु, व निस्वभावगु। जि व जिगु धयागु मरुगु धकाः जब थुइ, उइत झीसं ग्राह्य ग्राहक भाव मरु अवस्था, परिनिष्पन्नया अवस्था धकाः थुइका काये फइ। थ्व परिनिष्पन्न अवस्थाय् स्वल धाःसा वास्तवय् थःगु स्वतन्त्र अस्तित्व धयागु छुकिया हे मरु, व शून्यता खः। थ्व शून्यता ज्ञान थुल कि छु जुइ ले धाःसा, ओहो, जि थौं दु धयागु ला मेपिनिगु कारणं यानाः खः। जि थौं सः स्यू धयागु खः ला मेपिन्सं स्यनाः खः। जिके थौं गुलि नं दु, मेपिन्सं बियाः जिके दु खः। अय्‌जुयाः सकलें प्रति मैत्री, करुणा, मुदिता, उपेक्षा व करुणा निरन्तर प्रवाह जुया वइ। ओहो, जिं ला, जितः ला सकस्यां नं योगदान यानाः, सकस्यां नं जितः ग्वाहालि यानाः जि थौं थ्व अवस्थाय् थ्यन। आः जिगु कर्तव्य खः कि जिं मेपिन्त ग्वाहालि यायेमाल धकाः व करुणा उत्पन्न जुया वइ। थ्व हे शून्यता ज्ञान थुइकेयात प्रज्ञा धाइ धाल धाःसा, अले करुणा उत्पन्न जुयावइबलय् मेपिं प्रति आः छु यानाः मेपिन्त उद्धार यायेगु ले धायेबलय् दान यायेगु उद्धार यायेगु तरिका, शील पालन यायेगु उद्धार यायेगु तरिका, क्षान्ति, वीर्य, ध्यान, थ्व फुक्कं जगत उद्धार यायेगु तरिका, उपाय खः। अय्‌जुयाः थुइत प्रज्ञोपाय धकाः नं धायेगु चलन दु। प्रज्ञा धाःगु शून्यता ज्ञान, उपाय धाःगु थ्व दान, शील, क्षान्ति, वीर्य, ध्यान। अथे हे बल, उपाय, प्रणिधि धाःगु नं उपाय जुल धाल धाःसा ज्ञान धाइगु पति हानं प्रज्ञा नाप हे ज्वःलाःगु शब्द जुयाच्वन। थुकथं झीसं 10 पारमिता स्वल धाल धाःसा दान, शील, क्षान्ति, वीर्य, ध्यान, बल, उपाय, प्रणिधि धाइगु उपाय खः धाल धाःसा प्रज्ञा व ज्ञान धाइगु प्रज्ञा पक्ष। थ्व प्रकारं उपाय व प्रज्ञा निगू न्ह्याबलें नापनापं वनी। गय् खः, झी आकाशय् ब्वइपिं चखुं बखुंपिंके निपा पपौ दयाच्वनी, छगू जक पपौ दुम्ह ब्वये फइ मखु। निगू हे दयेमाः। गय् खः, साइकल चले जुइबलय् छगू जक पांगरां साइकल चले जुइ मखु, निगू पांगरां साइकल चले जुइ। अथे हे झी न्यासि वनेबलय् नं निपा तुति दत कि झीपिं न्यासि वने फइ, छपा तुतिं न्यासि वने फइ मखु। थ्व निगू नापनापं वनेमाः। अथे हे झीगु बुद्धया शिक्षा, भगवान बुद्धया ज्ञान थुइकेगु खःसा झीसं प्रज्ञा व उपाय नापनापं हे यनेमाः। प्रज्ञा जक दयां नं मगाः, उपाय जक दयां नं मगाः। यदि दान, शील, क्षान्ति, वीर्य, ध्यान दु, तर उइके प्रज्ञा मदु धाल धाःसा व छु जुइ धाःसा, हजारौं मनूत मिखां मखंपिं दु, गन वनी नं मस्यू, गुखे वनी नं मस्यू, छाय् वनी नं मस्यू, छु ज्या वनेमाःगु नं मस्यू। तर छम्ह मिखा खंम्ह अन वयाः थन वनेमाः का, थन वंसा झी नयेगु खनी, थन वंसा झी ज्ञान काये खनी, थन वंसा झीपिं थथे सुबिस्ताय् च्वने खनी धकाः व मिखा खंम्हय्सिनं थासय् थ्यंकाबी। अथे हे दान, शील, क्षान्ति, वीर्य, ध्यान थेंजाःगु उपाययात थासय् थ्यंकेगु ज्या याइम्ह सुनां धाःसा प्रज्ञा खः। प्रज्ञा धयागु मिखा खः। व प्रज्ञां झीत गुलि नं यानागु पति धर्मयात थासय् थ्यंकाबीगु ज्या याइ धाल धाःसा हानं प्रज्ञा जक काये दःसा गाः, जिके ज्ञान जक दःसा गाः धकाः धाल धाःसां नं व अपूर्ण हे जुइ। गय् खः, थ्व जीवन व जगतयात थुइका च्वंपिं, अले थः छम्ह निर्वाणय् वनेत स्वया बिज्याःपिन्सं यक्व पुण्यया ज्या, यक्व ताहाकःया यात्रा अथवा पुण्य सम्भारया लागि पारमिता क्रमय् न्ह्याःवने इच्छा याइ मखु। वसपोलपिं थः छम्ह थासय् थ्यंसां नं हानं मेपिनिगु लागि यक्व उद्धार याये फइ मखुत। आः झीसं गु भगवान बुद्धयात खनाच्वना, वसपोल ला सम्यक सम्बुद्ध हे खः। वसपोल छम्ह अरहन्त जुइगु पति अथवा प्रत्येक बुद्ध जुइगु लँपु जक क्यना बिज्याइम्ह मखु। वसपोल धाइम्ह सम्यक सम्बुद्ध जुइगु लँपु क्यना बिज्याःम्ह। अले सम्यक सम्बुद्ध जुइगु लँय् न्ह्याःवनेत छु माः धाःसा प्रज्ञा नं माल, उपाय नं माल। अय्जुयाः दान, शील, क्षान्ति, वीर्य, ध्यान आदि उपायद्वारा व धरातल झीत तयार जुइ कि झीपिं प्रज्ञाया अवस्था थुइकेत झीत चाहिँ ग्वाहालि याइ। जस्तै कि झीसं चिचिधंगु कथि निगू स्वंगू छथाय् मुंकाः च्याकल धाःसा व छुं मिनेट च्याइ। तर यक्व यक्व सिँ मुंकाः, द्वँ द्वँ सिँ मुंकाः च्याकल धाःसा व घन्टौं घन्टा न्हिसि चसि च्यानाच्वनी। अथे हे झीके गुलि पुण्य दइ, उलि हे झीपिं अप्वः च्यानाः अप्वः जगत हितया लागि, थःपिं नं यक्व थूपिं जुयाः पिहां वयेगु लागि, अले मेपिन्त नं बोध यायेगु लागि झीके क्षमता वृद्धि जुइ। अय्जुयाः पुण्य धइगु निरन्तर झीसं प्राप्त याना हे वनेमाःगु। दान, शील, क्षान्ति, वीर्य, ध्यान थ्व आदि याना हे वनेमाःगु नापं झी प्रज्ञाया लागि नं नाप नापं पहल याना वनेमाः धइगु बुद्धया ज्ञान खः। आः थ्व हे कथं 10 पारमिताया लिपा 10 उपपारमिता, अन 10 परमार्थ पारमिताया खँ नं झीसं न्यने। न्यना वया कि जस्तै दान यायेगु, झी शरीरय् पिने च्वंगु वस्तु दान यायेगु, दान पारमिता जुल। दान उपपारमिता धाःगु थःगु शरीरय् च्वंगु हि हे दान यायेगु अथवा थःगु शरीरय् च्वंगु छुं नं अंग प्रत्यंग हे दान यायेगु, व दान उपपारमिता जुल। धाल धाःसा दान परमार्थ पारमिता धायेबलय् झीसं थःगु शरीर हे पूर्ण रूपं समर्पण यानाः थः सिना वनेमाःसां नं तयार जुया वनीगु अवस्थायात दान परमार्थ पारमिता धाइगु जुल। थ्व प्रकारं सम्यक सम्बुद्ध जुइपिन्सं याये माःगु धइगु थ्व दानंनिसें कयाः ज्ञान तक 10गू, अले हानं 10गू 10गू स्वथी यायेबलय् 30गू पारमिता धर्म पूर्ण यायेमाः धकाः उल्लेख यानातःगु दु। अथे हे झी प्रज्ञा पारमिता नं प्रज्ञा पारमिता, प्रज्ञा उपपारमिता, प्रज्ञा परमार्थ पारमिता कथं नं दु। झीसं गु प्रज्ञायात नं थथे स्वंगू हे तहं नं थुइका काये फइगु जुल। अले सम्यक सम्बुद्धपिंके दइगु प्रज्ञा धाःगु गय् ले धाःसा परमार्थ प्रज्ञा पारमिता तक नं वसपोलपिं थ्यनीगु जुयाच्वन। आः झीसं विभिन्न प्रज्ञा पारमिता सफू मध्ये मूलगु अष्टसहस्रिका प्रज्ञा पारमिता अन्तर्गत उके छु छु खँ दु धइगु भतिचा थौं छलफल यायेत सना। थुगु गुगु ग्रन्थ जिथाय् न्ह्यःने दयाच्वन, थ्व अष्टसहस्रिका प्रज्ञा पारमिताया नेवाः भाषां अनुवाद यानातःगु सफू जुल। थ्व सफू झी नेपाः देय्‌लय् अतिकं च्वछाये बहःम्ह गुरु पण्डित जोगमुनि वज्राचार्यज्यूं च्वया बिज्याःगु अथवा भाय् हिला बिज्याःगु जुल। अले थुगु गु प्रज्ञा पारमिता सफू खः, नेपाल सम्बत 1025 सं च्वयातःगु। अले थ्व सफू जितः छगू उपहार स्वरूप झी भैरहवा पुष्पकीर्ति बुद्ध विहार व नेपाल परम्परागत बौद्ध धर्म संघ व सिद्धार्थ बौद्ध समाज दयाच्वंगु उगु विहारया संरक्षिका भुवनलक्ष्मी बज्राचार्यज्यूं थ्व सफू छधाः जितः चाहिँ दान याना बिज्याःगु जुल। थ्व हे सफूलय् दुने दुगु, अले नेपालय् अतिकं च्वछाये बहःगु अष्टसहस्रिका प्रज्ञापारमिता दुने दुगु छुं छुं खँ जिं थन आः न्ह्यब्वये त्यना। थ्व सफूलय् दकलय् न्ह्यःने झीसं छु खंके फइ धाल धाःसा, ॐ नमो भगवते आर्य प्रज्ञापारमिताय। भगवती आर्य प्रज्ञापारमितायात नमस्कार। थथे जिं न्यना तया। छगू समयलय् भगवान राजगृहय् गृद्धकूट पर्वतसं 13,000त्या भिक्षुगणपिं सहितं च्वना बिज्यानाच्वंगु जुल। अन सकलें अर्हत जुया बिज्याःपिं भिक्षु आनन्द बाहेक मेपिं सकलें अर्हत पद लाये धुंकूपिं जुयाच्वन। वसपोलपिं मध्ये भगवान बुद्धया श्रावकपिं मध्ये शून्यता ज्ञानयात थुइके फुम्ह सुभूति नांयाम्ह भिक्षु, वसपोल, अले सारिपुत्र भिक्षु, अथे हे शक्र इन्द्र, पूर्ण मैत्रायणी आदि विभिन्न व्यक्तिपिनिगु छलफल, भगवान बुद्धं कना बिज्याःगु ज्ञानया समष्टिगत रूपय् वास्तवय् थ्व अष्टसहस्रिका प्रज्ञापारमिता खः। आः थ्व अष्टसहस्रिका प्रज्ञापारमिता 32गू परिवर्त दयाच्वन। अले थुके विभिन्न किसिमं दर्शनया खँ, अथे हे प्रज्ञापारमिताया पुण्य, पुजा यानागु पुण्य, भावना यानागु पुण्य, अथे हे प्रज्ञापारमिता प्राप्त यायेत गुलि तक थाकु, गुलि तक मेहनत यायेमाः धइगु खँ, कल्याण मित्रपिं प्राप्त यायेगु थाकुगु खँ, झीसं पुण्य वृद्धि यायेगु लागि पाप देशना यायेमाःगु खँ, मेपिन्सं याःगु पुण्यया अनुमोदन यायेमाःगु खँ, झीसं यानागु पुण्यया ज्या थःपिन्सं जक भागीदार मजुसे पुण्य परिणामना यायेमाःगु खँ। अथे हे बौद्ध दर्शन अन्तर्गत पञ्चस्कन्ध, षड् इन्द्रिय, द्वादश आयतन, अष्टादश धातुया विषयलय् व फुक्कं अनित्य, दुःख, अनात्मा, थ्व फुक्कं शून्य स्वभावगु, जगत संसारय् दुगु धइगु गुलि नं तत्त्व दु, पिने नं दुने नं, व जीव जुइमा अथवा भौतिक वस्तु जुइमा, थ्व फुक्कं निस्वभावगु, शून्य स्वभावगु धइगु दर्शन झीसं थुगु अष्टसहस्रिका प्रज्ञापारमितासं खंके फइ। अथे हे दान, शील, क्षान्ति, वीर्य, ध्यान पारमिता धइगु प्रज्ञापारमिता प्राप्त यायेत हे उपाय रूपं छ्यलातःगु खँ नं थन च्वयातःगु खने दु। नापं बोधिचित्तया अभ्यास धइगु मूलगु खः। उखुन्हुया वालय् बोधिचित्तया विषयलय् छलपोलपिं नाप जिं चर्चा याये खंगु जुल। व बोधिचित्तया विषयलय् जगत हित यायेत जि बुद्ध जुइ, बुद्धो भवेयं जगतो हिताय। निगू नाप नापं हे वनाच्वंगु दु। जि बुद्ध जुइ धाःगु मतलब जीवन व जगतया यथार्थ ज्ञानयात जिं साक्षात्कार याना काये। अले जगतो हिताय धाःगु, व साक्षात्कार छाय् यायेगु, जि ज्ञान छाय् कायेगु, जि छाय् बुद्ध जुइगु धाःसा जगतया हित यायेत। जगतया हित यायां हे बुद्ध जूनिगु, बुद्ध जुइ धुंकाः नं जगतया हित यायेगु। बुद्ध धर्म संसारय् दकलय् तःधंगु, दकलय् दर्शन एकदमै महत्त्वपूर्णगु, च्वछाये बहःगु दर्शन ज्वनाच्वंगु धर्म धकाः छाय् मनूपिन्सं थुइकाच्वन, विद्वानपिन्सं छाय् धयाच्वन धाल धाःसा थ्व हे खः कि थन थः नं पूर्ण जुइगु खँ जुइ। बुद्धो भवेयं, जि बुद्ध जुइ, सम्यक सम्बुद्ध हे जुइ। वस्यां च्वय् जुइमाःगु छुं हे मरु। झीपिं डाक्टर जूसां नं हानं झीत छुं नं छुं मगाःनि। झीपिं इन्जिनियर जूसां नं झीत छुं नं छुं मगाःनि। व्यापारी जूसां नं छुं नं छुं मगाःनि। गुलि दत वस्यां नं अप्वः दय्केमानि। पूर्ण जू हे मरु। आइए ब्वंम्हय्सिया बीए ब्वनेमानि, बीए ब्वंम्हय्सिया एमए ब्वनेमानि। व गुबलें सी मरु। तर सम्यक सम्बुद्ध जुइ धइगु पूर्णताया अवस्था, अनं च्वय् जिं हानं प्राप्त यायेमाःगु धइगु हे मन्त। अय् अवस्थाय् थ्यनेगु, जि नं व अवस्थाय् थ्यने धकाः मतिइ नं कयाच्वनागु जुल। नाप नापं व अवस्थाय् थ्यंकेगु लागि जिं छु याये, पुण्य यायेमाल नि। अथें थ्यनी मखु। एमए पास यायेगु धायेगु स्कुलय् वने मखु धयां मिले जुइ ला? एमए पास याये धाःसा स्कुलय् वनेमाल, नर्सरी क्लासं नं वनेमाल, एलकेजी, युकेजी, 1, 2, 3, 4 यानाः ब्वना वयेमाल वं। ब्वना वयाः तिनि बल्ल व एमए ब्वनी पास जुइ। अथे हे सम्यक सम्बुद्ध जुइ धकाः चाहिँ धायेगु, तर कर्म मयायेगु जुल धाःसा सम्भावना मरु। कर्म यायेमाल, भिंगु ज्या यायेमाल, मेपिनिगु उन्नति प्रगति, मेपिनिगु समस्या निवारण, रोगीपिनिगु सेवा, गय् गय् समस्या दु, वय् वय् कथं। गय् खः शान्तिदेव आचार्यं बोधिचर्यावतारय् धयाबिज्याःगु दु। बिरामीपिनिगु लागि जि वासः जुइ फयेमा, खुसि छिपिनिगु लागि जि टापु जुइ फयेमा, मिखां मखंपिनिगु लागि जि जः जुइ फयेमा, लतुनि प्यचाःपिनिगु लागि जि लः जुइ फयेमा, सुइत छु माः वय् कथं ग्वाहालि यायेत तयार जुजुं पुण्य सम्भार, अले ज्ञान सम्भार निगू चिज प्राप्त यायेमाःगु दु। पुण्य सम्भारं पूर्ण जुयाः ज्ञान सम्भारं नं पुरा जुइ धुन धायेगु तिनि, अले बुद्ध जुइगु क्षमताय् थ्यनीगु खः। अय्जूगु कारणं झी नेपालय् बुद्धो भवेयं जगतो हिताय धकाः यक्व हे झी प्रार्थना यायेगु चलन दु। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघम् अनुमोदे जगतो पुण्यं बुद्धबोधौ दधे मनः महाबोधौ सरणयामि। बुद्धधर्मं गणोत्तमं बोधिचित्तं करोम्येष स्वपरार्थप्रसिद्धये उत्पादयामि वरबोधिचित्तं निमन्त्रयामि अहो सर्वसत्त्वान् इत्थं चरिष्ये वरबोधिचर्यां बुद्धो भवेयं जगतो हिताय धकाः झी ब्वनी। जि बुद्ध जुइ फयेमा जगत हित यायेत। भगवान बुद्धया जीवनी नं स्वयाबिज्यात धाल धाःसा थ्व प्रज्ञापारमिता सफूसं च्वयातःगु छगू घटना दु। दीपंकर बुद्धया सामु भगवान बुद्धं न्याफ्वः पलेस्वां छानाबिज्यात। अले व समयलय् सुमेध तापस नांयाम्ह वसपोल प्रज्ञापारमिता भावना यानाबिज्यानाच्वन। व प्रज्ञापारमिताया भावना यानाबिज्यानाच्वंगु दीपंकर बुद्धं सीकाः अले वसपोलं भविष्यवाणी यानाबिज्यात। का छ चाहिँ भविष्य फलाना समयलय् फलाना नांयाम्ह सम्यक सम्बुद्ध जुइ। उकिया मतलब छु ले धाःसा सम्यक सम्बुद्ध जुइत प्रज्ञापारमिता ज्ञान लाभ जुइमाः। प्रज्ञापारमितायात चिन्तन मनन याःम्ह जुइमाः। प्रज्ञापारमितायात चिन्तन मनन मयाःम्ह मनू सम्यक सम्बुद्ध जुइ फइ मखु। थ्व प्रकारं भगवान बुद्धया स्वयं थःगु पूर्वजन्मय् दीपंकर बुद्धया सामु प्रज्ञापारमिताया भावना यानाच्वनाच्वंगु बखतय् दीपंकर बुद्धं वयाः भविष्यय् छ सम्यक सम्बुद्ध जुइ धकाः व्याकरण यानाबिज्याःगु व प्रमाण नं थ्व अष्टसहस्रिक प्रज्ञापारमितासं च्वयातःगु दु। उलि जक मखु, छगू थ्व घटना दु कि छम्ह व्यक्ति गंगादेवी भगिनी धाइम्ह वसपोलया परिवर्त 19 नम्बरय् उल्लेख जुयाच्वंगु दु। छन्हु दिनय् भगवान बुद्ध भिक्षुपिं परिषदय् नापं च्वना बिज्यानाच्वंगु बखतय् वसपोलया वां छगू रश्मि पिहां वल। व रश्मि पिहां वनाः लोक लोकय् विभिन्न चाहिँ लोकय् देवलोक निसें कयाः दक्व लोक लोकय् खयाः हानं लिउने ल्याहां वयाः थःगु छेनय् शिरय् प्रवेश जुल। अले व प्रवेश जुइ धुंकाः भगवान बुद्ध मुसुक्क न्हिला बिज्यात। अले अन उबलय् भगवान बुद्धयात न्यन, छपिं ला अथें हे मुसुक्क न्हिला ला बिज्याइ मखु, छु कारणं छपिं न्हिला बिज्यानागु धकाः न्ह्यसः तःबलय् थ्व थन गंगा देवीगु भगिनी च्वनाच्वंगु दु, व भविष्य बुद्ध जुइम्ह खः धकाः वसपोलं भविष्यवाणी याःगु खँ नं थन उल्लेख जुयाच्वंगु दु। थुकिं यानाः चाहिँ छु सिधु धाःसा सम्यक सम्बुद्ध जुइगु धइगु न्हापा जूपिं नं दु, आः जुया बिज्यानाच्वंपिं नं दु, भविष्य जुया बिज्याइपिं नं दु। थ्व क्रम निरन्तर दु। झी सकसिके नं व सम्भावना दु। झी सकसिके नं व तथागत गर्भ दु। झी सकसिके नं व तथता धाःगु दु। झी सकसिके नं व धर्मता धाःगु दु। तर व चिजयात साक्षात्कार यायेगु लागि छु माः धाःसा झीसं क्लेश आवरण व ज्ञेय आवरण निगूयात मदय्का छ्वयेमाःगु। क्लेशया आवरण धायेबलय् राग, द्वेष, मोह, काम, क्रोध, लोभ, घमण्ड, ईर्ष्या, अभिमान झीके दुने दुगु व फुक्कं छगू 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 त्वाःदेकाः मदय्का छ्वयेमाःगु। अले मेगु छु ले धाःसा झीके दुगु ज्ञेय आवरण, ज्ञानया आवरण नं दु, जिं स्यू धाइपिं। वास्तवय् स्यू मखु, असां स्यू धकाः धयाजुइपिं। व स्यू नं मिथ्या ज्ञान लानाच्वनी। जस्तै कि जिं छलपोलपिन्त थन कना कि व हे छगू चिजयात पञ्चस्कन्धयात सर्वास्तिवादीपिन्सं थ्व परमार्थ सत्यया रूपं थुइकाच्वन। व अनित्य दुःख अनात्मा ला खः, तर व परमार्थ सत्य निर्वाण धाःगु दु धकाः थुइकाच्वन। तर व हे खँयात माध्यमिक दर्शनय् वःबलय् छु धाल धाःसा वास्तवय् रूप नं मरु, वेदना नं मरु, संज्ञा नं मरु, संस्कार नं मरु, विज्ञान नं मरु, छुं हे मरु धकाः परमार्थ सत्य अजूगु तक थ्यन। जबकि योगाचार विज्ञानवाद दर्शन कथं पिने च्वंगु भौतिक तत्त्वया अस्तित्व धाःसा मरु, तर मानसिक तत्त्व विज्ञान, आलय विज्ञान धाःसा दु धकाः थुइकाच्वन। तर व आलय विज्ञान गय् पति धाःसा क्लेशावरण व ज्ञेयावरण मुक्तगु। अन छुं हे यायेमानि धइगु नं मरु, कायेमानि धइगु नं मरु, बीमानि धइगु नं मरु, शुद्ध चित्त जक दनि। व चित्त धाःगु हे अचित्त खः, व अचित्त धाःगु हे शून्यता खः धकाः थुइकाच्वंपिं हानं विज्ञानवादीपिं खः। धाल धाःसा माध्यमिकपिन्सं चाहिँ थन छुं हे मरु, भौतिक तत्त्व नं मरु, चित्त नं मरु। अज्याः शून्य, दक्व हे शून्य, थ्व तथता, थ्व धर्मता, थ्व निस्वभावगु, स्वतन्त्र अस्तित्व छुं हे चिज मरुगु, थ्व प्रभास्वर स्वरूपगु धकाः थुइकाच्वंपिं चाहिँ हानं माध्यमिक दर्शन जुल। छगू हे चिजयात नं थुइकेगु गहिराइ फरक। व हे छगू विषय गणित झीसं 1 क्लासय् नं ब्वनी, 2 क्लासय् नं ब्वनी, 3 क्लासय् नं ब्वनी, 10 क्लासय् नं ब्वनी, तर हरेक क्लासय् ब्वंकीबलय् छु जुल धाःसा अझ नं डेप्थ, अझ नं गहिराइलय् वनाः ब्वंकी। थ्व प्रज्ञापारमिताया विषयलय् थन च्वयातःगु छलपोलपिन्त कनीबलय् थ्व 20 कंसां नं सिधइ मखु, थुलि थुके गहिराइया खँ दु। तर थन प्रज्ञापारमितासं हे छु च्वयातःगु दु धाःसा थ्व कंसां हे थुइ फइ मखु। छगू ला न्यनेथाय् थ्यंकः वयेत हे पुण्य माः। थ्व प्रज्ञापारमिता धयागु छु खः धयाः थुइकेत हे थुलि पुण्य माः कि व पुण्य दुम्हेस्यां जक न्यनेथाय् तक थ्यनी। न्यनेथाय् तक थ्यंसां नं हानं थुइके फइ मखु। छाय्धाःसा झीगु पूर्वजन्मया झीगु संस्कार झीत मारया रूपं, बाधा अडचनया रूपं झीत च्वं वइ। अले व मारयात गथे यानाः हटायेगु धइगु नं हानं उपाय नं थन क्यनातःगु दु। मार वल, का जिं थुइके मफुत, आः छु यायेगु ले भगवान धायेबलय्, अय्‌बलय् पाप देशना या धयाबलय् याःगु दु। पाप देशना यायेगु कि जन्म जन्मनिसें थ्व जन्म तक, थ्व जन्मय् नं थौंया थ्व आःया ई तक चाय्‌कं वा मचाय्‌कं जिगु शरीरं वचनं मनं राग द्वेष व मोहया वशय् लानाः अकुशल कर्म, अपराध कर्म, याये मज्यूगु कर्म, याये मत्यःगु कर्म, पाप कर्म, मेपिन्त दुःख बीगु कर्म, अज्याःगु जिं छुं अपराध यानागु दःसा जितः क्षमा बियाबिज्याहुँ, हे बुद्ध, हे धर्म, हे संघ, हे त्रिरत्नपिं, हे बोधिसत्वपिं, छलपोलपिन्सं जितः क्षमा बियाबिज्याहुँ, जिगुपाखें थज्याःगु अकुशल कर्म जुइ लात। आः आवंलि याये मखुत, अज्याःगु अकुशल कर्म याये मखुत धकाः बारम्बार पाप देशना यायेगु, कन्फेसन यायेगु, थःम्हेस्यां गल्ती महसुस यायेगु, प्रायश्चित यायेगु, प्रायश्चित यानाः नं थःके दुने च्वंगुपति व मयल क्लेशयात मदय्‌का छ्वये ज्यू धइगु उपाय नं थन क्यनातःगु दु। उलि जक मखु, थ्व जगतय् भिंगु ज्या याःपिं मनूत खन धाल धाःसा, भिंगु ज्या याःपिं द्यःपिं खन धाल धाःसा, भिंगु ज्या याःपिं सुं नं प्राणी खन धाःसा अनुमोदन यायेमाः। ओहो, धन्यवाद, छलपोलं बांलाःगु ज्या याना बिज्यात। झीसं हौसला बीमाः, प्रोत्साहन बीमाः, हानं हानं याना बिज्याहुँ छलपोलपिन्सं धकाः। अथे मेपिन्सं याःगु ज्या बांलाक खंके फु धइगु नं व अनुमोदनया अभ्यास खः, व मुदित जुइगु अभ्यास खः। उकिं झीत नं प्रसन्नता बी, उकिं झीत नं पुण्य बी। झीपिं नं पुण्यया भागीदार जुइ, झीत नं अले झीके दुने च्वंगु क्लेश कम यायेबलय् उकिं ग्वाहालि याइ। अले वस्यां नं च्वय्‌या तगिंया अभ्यासया बारे थन कनातःगु दु। परिणामना यायेमाः। जस्तै कि झीसं धन सम्पत्ति कमय् याना हइ, जिगु तलब दु, जिं कमय् याना हया, जिं जक नयेगु ला मखु। जिं थःगु छेँ मांबापिन्त बीमाल ला, गुलि बीमाल अंश, जिं छेँय् च्वंपिं छेँजःपिन्त, काय् म्ह्याय्‌पिन्त, अथे हे जिं वृद्धाश्रमय् बीमाल ला, अनाथालयय् बीमाल ला, अथे हे जिं चैत्य, गुम्बा, मन्दिर गनं नं आवश्यक जूपिन्त बीमाल ला, छुं न छुं अंश जिं बी नि, व जिगु अधिकारया क्षेत्र जुइ। बी नं माः, थः जक तयेगु मखु, थः जक नयेगु मखु। अथे हे झीसं धर्म यानागु गुलि नं पुण्य दइ, धर्म यानागु पुण्य, दान यानागु नं धर्म, शील पालन यानागु नं धर्म, ध्यान च्वनेगु नं धर्म, धर्मदेशना न्यनेगु नं धर्म, धर्मदेशना कनेगु नं धर्म, थ्व फुक्क धर्म यानागु पुण्ययात मुंकाः झीसं परिणामना यायेमाः, जितः जक तयेगु धकाः धायेगु मखु। परिणामना यायेबलय् छु यायेगु धाःसा, थ्व जितः जक मखु, सकल जगत संसारया उद्धार जुइमा। जगत संसारय्, खड्गति संसारय् च्वंपिं सकस्यां भिं जुइमा, मंगल जुइमा, दुःखं मुक्ति जुइमा, रोगं मुक्ति जुइमा, समस्यां मुक्त जुइमा। वसपोलपिं सकलें भिंगु गति लानाः, सुगति लानाः बुद्धपिनिगु क्षेत्रय् उत्पन्न जुइमा, सम्यक सम्बुद्ध जुइपिं जुइ फयेमा धकाः अय् यानाः परिणामना याये फयेकेमाः। अथे परिणामना याये फःसा झीगु पुण्यया झन गुणात्मक फल प्राप्त जुइ। म्याथमेटिक्स ब्वनीपिन्सं स्यू, एरिथमेटिक प्रोग्रेसन धाःगु व ज्योमेट्रिकल प्रोग्रेसन धाःगु एकदम हे पाः। कमय् यायेगु एरिथमेटिक प्रोग्रेसन, यदि परिणामना यात का व ज्योमेट्रिकल प्रोग्रेसन धाइ का। जस्तै कि जि थन थौं नेपाल वज्रयान महाविहार लुम्बिनी धर्मदेशना बियाच्वनागु दु। थ्व धर्मदेशना बियाच्वनागु न्यनाच्वंपिं थन 8म्ह 10म्ह जक हे दु। तर थौं बोधि च्यानलया मार्फतं थ्व प्रकाश जुइबलय् 1000ं मयाक, 2000 नं मयाक, नेपालय् च्वंपिं जक मखु, विदेश विदेशय् च्वंपिन्सं नं थ्व धर्मदेशना न्यने खनी। थ्व न्यने खनी धाःगु मतलब छु ले? पुण्य परिणाम यायेबलय् थथे यक्व थासय् थ्यनी धाःथें तुं हे थ्व बोधि च्यानलद्वारा थौं पुण्य परिणामना यायेगु ज्या जुयाच्वन, छगू उदाहरण जक ब्यू। थ्व परिणामना खः थ्व, कि छम्हेस्यां जक सीमित तयेगु मखु, यक्वस्यां यक्वयात प्रचार यायेमाःगु दु। आः छलपोलपिं बाखं न्यनाः बिज्यानाच्वंपिन्सं छु यायेमाल धाःसा, थौं बाखं न्यनाः यदि बांलाःगु खँ न्यने खन धइगु छलपोलपिन्त आभास जुल धाःसा थ्व बाखंयात मेपिन्त नं न्यंकेत प्रोत्साहन यानाबिज्याहुँ। बोधि च्यानलत धयाबिज्याहुँ, हानं हानं प्रसारण यानाबिज्याहुँ। छलपोलपिन्सं युट्युबय् वनाः स्वयाबिज्याहुँ। अले थः काय् म्ह्याय्‌पिं, थः मांबाःपिं, थः देशय् च्वंपिं, विदेशय् च्वंपिं, ए, थ्व धर्मदेशना छकः न्यना स्व, सिक्क बांलाः धकाः धयाबिज्याःसां छलपोलपिनिगु पुण्य झन झन वृद्धि जुइ, स्वयाबिज्याहुँ। थ्व ज्ञान अष्टसहस्रिक प्रज्ञापारमितासं उल्लेख जुयाच्वन, अचम्म लगे जुल। थ्व चाहिँ ज्ञान भरिपूर्ण जूगु थ्व अष्टसहस्रिका प्रज्ञापारमिता जुयाच्वन। आः थुके दुगु विभिन्न ज्ञानया खँ ल्हानाबलय् बोधिचित्तया अभ्यास यायेमाः धयागु मूल खँ ला जुया जुल। बोधिचित्त नं जिं छलपोलपिन्त कना, बोधिचित्त विभिन्न तहं नं झीसं उत्पाद याये ज्यू। छगू चाहिँ जिं नं जगत हित याये धकाः मतिइ जक कायेगु नं व छगू बोधिचित्त जुल। हानं वइत ध्यान च्वनाः गु न्हय्गू तगिं वन्दना, पूजना, पापदेशना, अनुमोदना, अध्येषणा, बोधिचित्त उत्पाद, पुण्य परिणाम नं यानाः याःगु पति। व न्हय्गू प्रकारं मानसिक भावना यानाः नं बोधिचित्त उत्पन्न याये ज्यू। अले छलपोलपिन्त कना कि झीसं ध्यान समाधि च्वनाः थ्व संसार फुक्क गुलि नं दु धर्म, फुक्क अनित्य स्वभावगु, दुःख स्वभावगु, अनात्म स्वभावगु, थ्व फुक्कं प्रतीत्य समुत्पन्न, हेतुद्वारा उत्पन्न जूगु, थ्व परतन्त्र स्वभावगु, परकल्पित स्वभावगु, परिनिष्पन्न स्वभावगु, थ्व वास्तवय् थःगु स्वतन्त्र अस्तित्व मरुगु निस्वभावगु शून्यता ज्ञानयात थुइकाः छुं हे अस्तित्व धात्थें मरु, वास्तवय् छुं हे मरु धकाः थुइकाः करुणा उत्पन्न यायेगु नं छगू किसिमं बोधिचित्त उत्पन्न यायेगु खः धकाः नं कना। अथे जूगु कारणं थ्व प्रज्ञापारमिता सफूसं यक्व हे ज्ञान थुके दु जुल। वास्तवय् धायेगु खःसा थ्व प्रज्ञापारमिता धयागु कने फइगु विषय हे मखु। थ्व कनेगु विषय हे मखु। थ्व थुइकेगु विषय खः। भगवान बुद्धं थ्व कने फइ मखु विषयलय् न्ववाना बिज्यात धकाः आचार्य नागार्जुनं वसपोलयात प्रशंसा यानाः, ओहो भगवान, छपिं ला कनाः कने फइ मखुपति, न्ववानाः न्ववाये फइ मखुपति, सीकां सीके फइ मखुपति अज्याःगु ज्ञानयात छलपोलं प्रकाश याना बिज्यात धकाः वसपोलं थःगु ग्रन्थय् दकलय् न्हापां नमस्कार यानाः चाहिँ च्वया बिज्याःगु दु। थ्व थ्व प्रज्ञापारमिता स्वयाः मिलिन्दु प्रश्नय् स्वयं नागसेन भिक्षुं थ्व प्रज्ञापारमिता धयागु विषय अःपुगु चिज मखु कनेत धकाः धया बिज्याःगु दु। विशुद्धिमार्ग ग्रन्थय् बुद्धघोष थें जाःम्ह आचार्यं थ्व प्रज्ञापारमिता विषयलय् च्वये धयागु अःपुगु विषय मखु धकाः धया बिज्याःगु दु। थज्याःगु प्रज्ञाया विषय। अय्जूगु कारणं तर प्रयास यानाः छलपोलपिं झीसं थ्व प्रज्ञापारमिता थुइकेगु पति। आः प्रज्ञापारमिता सफूलय् दुगु खँ छगू निगू खँ। थ्व झीगु षड् इन्द्रिय दु झीके। मिखा, न्हाय् न्हाय्पं, म्हुतु, शरीर स्पर्श व मन, उइत षड् इन्द्रिय धाइ। व षड् इन्द्रिय विषय छु ले? मिखां रूप खनी, न्हाय्पनं शब्द ताइ, न्हासं गन्ध, म्हुतुं रस, शरीरं स्पर्श, मनं धर्म। अले मिखां जब रूप खनी, छगू चक्षुर्विज्ञान उत्पन्न जुइ। अथे हे न्हासं गन्ध ताइबलय् घ्राण विज्ञान, न्हाय्पनं श्रोत विज्ञान, म्हुतुं जिह्वा विज्ञान, शरीरं स्पर्श विज्ञान, अले दुने मनोविज्ञान। थ्व 18गू तत्त्व बाहेक संसारय् मेगु छुं हे मरु। स्वया बिज्यात धाल धाःसा पिने दुगु नं फुक्क थुके दुने लाः वइ, दुने दुगु नं फुक्क थ्व हे दुने लाः वइ। व फुक्क हे अनित्य स्वभावगु, दुःख स्वभावगु, अनात्म स्वभावगु, थःगु स्वतन्त्र अस्तित्व मरुगु, परिवर्तनशील स्वभावगु, अय्जुयाः संसार धाःगु हे शून्य स्वभावगु धकाः अष्टादश धातुया दर्शनया विषयलय् थुके उल्लेख जुयाच्वंगु दु। आः नापं 31 नम्बर अले 32 नम्बरया पति अध्यायसं छम्ह कल्याण मित्र शिष्यपिं ज्ञान प्राप्ति यायेगु प्रज्ञापारमिता थुइकेत गुलि मेहनत यायेमाः धकाः सदा प्ररुदित बोधिसत्वं प्रज्ञापारमिता माः वंगु प्रसंग, अले वसपोलं 6 दँ 7 दँ तक दँ जक दनाच्वं। व प्रज्ञापारमिता ज्ञान प्राप्त यायेगुलिइ गुलि कठोर मेहनत याना बिज्याःगु, अले धर्मोद्गत धाइम्ह बोधिसत्व वसपोलयात बिया बिज्याःगु ज्ञानया प्रसंग नं थन दयाच्वन। नापं प्रज्ञापारमिता धाःगु गुलि तःधं, थ्व पाठ यायेगु नं तःधं, थ्व झीगु शिरय् थुइत सफू कयाः थथे धारण जक यायेगु नं तःधं, थुइत न्हि छगू छगू छपा छपा जक ब्वना तयातयेगु नं उलि तःधं। थ्व प्रज्ञापारमिता सफू गन दत, अन भूत प्रेतपिन्सं नं थी फइ मखु। व प्रज्ञापारमिता सफू दुथाय् बांमलाःगु पति तरंग दुहां वये फइ मखु। झीगु रोग आदि लनावनीगु, ग्रह दशा फुनावनीगु, थज्याःगु कारणं यानाः झीसं आःतक नं हिरण्य महाविहारय् छुं नं समस्या जुइबलय् प्रज्ञापारमिता सफू पाठ यायेगु चलन वयाच्वन। अले व पाठ यायेगु जक मखु, पाठ यायां उके दुने च्वंगु खँ थुयावल कि ला बुद्धत्वया मार्गय् न्ह्यावने फइगु थज्याःगु ज्ञान धइगु वास्तवय् थ्व प्रज्ञापारमिता ज्ञान खः। व प्रज्ञापारमिता ज्ञान दुने झीसं गु थःके दु क्लेशावरण, गेयावरण मदय्काः धर्म नैरात्मा व पुद्गल नैरात्मा, दकलय् न्हापां ला पुद्गल नैरात्मा, जि धाःगु मरु। अय्जूगुलिं वास्तवय् धर्म नं मरु, धर्म नैरात्मा तक नं थुइकल कि अले बल्ल वयो पुण्य सम्भार व ज्ञान सम्भार पूर्ण जुयाः समृद्धि सत्य नं थुइकाः परमार्थ सत्य साक्षात्कार याना काये फइ, प्रज्ञायात साक्षात्कार याइ। अले व प्रज्ञा साक्षात्कार याइगु छु ले धकाः हानं ब्वनावन धाःसा प्रज्ञा साक्षात्कार याइगु छुं हे मरु, साक्षात्कार याइ, अथवा छुं हे साक्षात्कार याइगु मखु। व यायेमाःगु हे मरु धइगु नं खँ वइ। अले गन गन सुभूति नांयाम्ह झी शून्यतायात थुइके फुम्ह महास्थविरं भगवान बुद्धयात न्यना बिज्याःगु दु। अले थ्व थुइके म्वाःगु चिज ला असा थुइके मथुइकूसा ज्या जुल नि। गुलि अःपु जुयाच्वन नि। गन थुइके म्वाःगु धयाः तक थ्यंकेगु लागि नं हानं झीसं थुइका हे वनेमाःगु। धाःगु मतलब स्मृति सत्ययात नं स्वीकार याना वनेमाःगु दु झीसं, परमार्थ सत्ययात नं साक्षात्कार यानाच्वनेमाःगु दु। व्यवहारय् ला झीसं नये नं माःगु दु, त्वने नं माःगु दु। व्यवहारय् ला झीसं खँ नं ल्हाये माःगु दु, जगत उद्धार नं याये माःगु दु। अले व खँयात वज्रयानीपिन्सं माध्यमिक व विज्ञानवादया प्रयोग यानाः वज्रयोगय् चाहिँ छु धाइगु जुयाच्वन धाःसा हनेबहःम्ह गुरुवर प्राध्यापक डाक्टर नरेशमान बज्राचार्यं जिमित स्यना बिज्याःगु दु। चित्तमात्रं तु भावेत बोधिसम्भार पूरणात् ततो प्रणिधानवशात् शून्यतात प्रतिबुधात्। बुद्धो भयं जगतो हिताय धकाः मतिइ तयाः न्ह्याःवनाच्वंपिं शून्यता ज्ञानय् लीन जुइ धुंकूपिं जूसां नं हानं चित्त मात्रता, चित्तयापट्टि भावना यानाः छाय्धाःसा प्रणिधान यानातयागु दु कि बुद्धो भयं जगतो हिताय, संसार जगत हित याये धइगु दु। अय्जुयाः छुं हे मरुसां नं संसारय् वयाः जगत हित यायेत ज्या चाहिँ याना वनेमाः। थ्व किसिमं याना वनाः झीपिं सम्यक सम्बुद्धया मार्गय् थ्यंकः वने फइ धइगु ज्ञान थ्व प्रज्ञापारमितासं उल्लेख जुयाच्वंगु जुल। थज्याःगु यक्व यक्व ज्ञान थुके दु, तर थौं ईया अभावया कारणं प्रज्ञापारमिताया विषयलय् सःसां मसःसां, ज्यूसां मज्यूसां, थुइके फुसां थुइका बी मफुसां विभिन्न प्रकारं जिं प्रयास यानागु दु। थ्व द्वारा जगत संसारय् च्वंपिं सकल प्राणीपिं उद्धार जुइमा धइगु कामना याये। सर्वप्रकारं जगतो हिताय। आः थौं थथे थ्व प्रवचन न्यनाच्वनागुया पुण्यया कारणं फलं षड्गति नरक प्रेत तिर्यक देव दैत्य मनुष्य खुगू गतिसं च्वंपिं सम्पूर्ण प्राणीपिनि सकसिया मंगल जुइमा धकाः पुण्य परिणामना छकः याये। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघम्। अनुमोदे जगत्पुण्यं बुद्धबोधौ दधे मनः।